राम राम भाई सारी भाणां नै। उम्मीद करां सारे ठीक होगे, स्वस्थ होगे, मस्त होगे। हम भी भाई बिल्कुल ठीक ठाक हाँ। आज कोई वीडियो, कोई व्लॉग कुछ भी नहीं है, फालतू का अंट बंट नहीं है। आज है मनीषा के लिए खातर वीडियो बनाऊँ बेबे, जस्टिस फॉर मनीषा। मनीषा नै इंसाफ दिवाओ बेबे। इतना जुल्म, इतना जुल्म हो रहा है, मतलब बस कह ही नहीं सकते। क्याहें पै ही भरोसा नहीं रहा, ना क्याहें का विश्वास रह रहा। क्यों, जब बालक पढ़ण जावै है, जब भी आण जाण में ही सेफ कोन्या, तो न्यू देखो फिर बालक सेफ कड़ै होगा। मैं तो एक बेटी की माँ मैं भी हूँ, या ही सोच कै आज मैं या वीडियो बना रही हूँ बे। तो जितनी हो सके वीडियो नै शेयर भी करो, और जितनी भी यूट्यूबर भाण हैं वो वीडियो बनाओ मनीषा के खातर, क्योंकि उसनै इंसाफ मिलै। और जिस तै जाया जा उड़ै जाओ भी उनके घर तै ही, अगर धरने पर जो लेडीज बैठेंगी उनका साथ भी वे आसपास के हैं जो सहयोग करो उनका। हम तो देखो हैं तो बहुत दूर तै, पर जो जेंट्स हैं, जो मतलब आदमी हैं जो जा सके हैं दूर दूर तै, या फिर जो हमारी काकी ताई हैं बड़ी एज की हैं, जिनके भरोसे मतलब घर नै छोड़ के वह जा सके हैं, तो वह जरूर जाओ, उस परिवार का साथ दो बेबे। आड़ै यूट्यूब पे एक दूसरी नै टारगेट करे जाओ, गाली गलौच दो, इतना गंद मचा रखा है। एक आधी नै तो वा उसनै ब्लेम करे है, वा उसनै ब्लेम करे है। मैं न्यू कहूँ बेबे, इन अच्छी चीजां पे बोलो, उन पे मत बोलो। काल नै थारे भी बेटी है, बाहण है, किसे का बेटी हर घर में है, ठीक है। मैं तो या सोच के कहूँ, काल नै मेरी ना हो उस जगह जो आज वा बेटी है, मान लो 19 साल की है। अगर सब तै गंदा है प्रशासन, अगर प्रशासन टाइम पर कार्रवाई करता तो शायद आज या जो उसकी गैल घटना हुई है वा नहीं होवै रे, जो भ्याणी की वो लड़की है मनीषा। क्योंकि उसका पापा गया है, बतावै हैं, पूछण कॉलेज में, वो भीतर नहीं जाण दिया, उड़ै भीतर नहीं गया। उसने एक डायल 112 पर कॉल करी है, पुलिस आई है, पुलिस भी फिर अंदर नहीं जाण दी। तो फिर उसने न्यू कहा पास के थाने में रिपोर्ट करवाई है जो उनका लागै था, तो उनने के कही है अक कोई ना, भाजगी होगी, आ जाएगी एक दो दिन में। मतलब एक तो परिवार पर इतना बड़ा पहाड़ टूट रहा है, और ऊपर तै सब तै जो मतलब नाकामी है ना हमारी प्रशासन की है सब तै घणी तै। चलो क्रिमिनल तै तो जो करना हो तो करके लिकड़ जा है, पर कम तै कम प्रशासन नै तो साथ सपोर्ट देना चाहिए। और न्यू कहूँ अगर उसनै टाइम रहते प्रशासन नै अगर ध्यान कर लिया होता तो शायद मनीषा की जान भी बच सके थी। चलो रेप हो गया था, जो भी था, कम तै कम उस बेटी की जान तो बच जाती, के बेरा रेप होण तै भी बच जाता। और कितनी दरिंदगी करी है उसकी गैल, सोच के देखो, रूह भी कांपै है। मतलब न्यू सोच के ना यो करया होगा जीते आदमी की गैल, हैं, अपने छाती पै हाथ धर के देखो एक बार, जब अपने बालक गैल बणै है, कोई थप्पड़ मार दे, वो भी बर्दाश्त नहीं कर सकते माँ बाप। और उसकी गैल तो बेचारी की गर्दन भी काटी है, आँख्यां पे तेजाब भी गेरया है, और मैं बता नहीं सकती कित कित मतलब वो करया है। अर बता बिसला रिपोर्ट आवेगी, उसमें देखियो खुलासे होंगे, मतलब हद पार कर रखी उनने। न्यू कह हैं, मतलब धड़ इसा अलग कर रखा था, मूधी सूधी का बेरा नहीं था अक या किस सिचुएशन में पड़ी है, मतलब खुले में दिखा रखी, भाई दिखण भी लाग रही है, घणकरी जगह दिखा भी रखा है, मतलब देखण का काम नहीं है, इतना बुरा हाल कर रखा है। वो एक बार पहला निर्भया कांड होया था, दोबारा वो ही निर्भया कांड हो गया। अगर पहला इतनी सख्ताई बरती होती, जो उस पहला जो निर्भया कांड होया था, उन तै इतनी फांसी दे दी होती ना, तो शायद ये दोबारा तै ये कांड होते कोन्या। बाकी मन्नै लागता तो नहीं है इन पर रोक लागेगी, पर शायद कुछ कम हो जाएंगे। और आज 3-4 दिन हो गए हैं, 4 दिन, 5 दिन हो गए हैं आज उसनै, पर इब तक किसे का सुराग नहीं लग गया है, करण आला कौन है, क्यूकर है, के है। तो भाई जो आसपास की हैं, जो भाण हैं, जो आंटी ताई हैं, जो जा सके हैं, उड़ै तै भाई जरूर जाओ, उस परिवार का साथ दो। हम तो बस यो ही कह सकां भाई, आत्मा नै उसकी नै शांति देवै भगवान, और इस तै फालतू कुछ नहीं कर सकते। पर बेबे मैं न्यू कहूँ, जितनी भी व्लॉगर हो, जो भी वीडियो बनावै है, मनीषा खातर वीडियो बनाओ बे, सपोर्ट करो मनीषा नै। ई गंद नै छोड़ दो, एक दूसरे कै पाछै लाग री है करैक्टर सर्टिफिकेट देण। वा उसनै गंदी बताण लाग री, वा उसनै गंदी बताण लाग री है। मैं तो सच बताऊं बे, घटिया वा है जो दूसरे पै आंगली ठाण चाल री है ना। मैं उसतै घटिया तो उसनै मानूं हूँ, ठीक है। वा है अक ना है, किसे नै नी बेरा, और है तो उसका परिवार देखेगा वा घटिया है के है। तम ना तो किसे नै सुधार सकती, किसे के घटियापण नै। और रही बात या सोशल मीडिया है, आड़ै कोई किसे नै कुछ भी बता सकै है, ठीक है। इतनी मत वो करो, अक कती नू लुगाई नाम तो वो भतेरा बदनाम हो रहा है। और क्यों करण लाग रहे हो तम खुद तै भी? मतलब घर में तो ये इनकी एक रह ही नहीं सकै थी, पर सोशल मीडिया पे भी न्यू दिखा रखा है। हाँ, हम सोशल मीडिया पे भी एक रह ही नहीं सकती। कुण कित तै कित की है, बेरा नहीं, एक दूसरी की डिटेल काढ़ती हांडै हैं। तू उड़े की है तो मैं तेरा भेद काढ़ ल्याई, तू उड़े की है मैं तेरा भेद काढ़ ल्याई। तम एक काम करो, भेद काढ़ने की तो टाल कर दो। उस छोरी नै इंसाफ की जरूरत है। तम उड़ै धरने पै गैल बैठ जाओ रोड के ऊपर, उड़ै ठीक रहोगी तम। तम बोलो भी खूब हो अर चिल्लाओ भी खूब हो। उड़ै कितना ए चिल्लाओ, उड़ै चिल्लाण की भी जरूरत है, अर उड़ै नारेबाजी भी करणी है, अर उड़ै धरना भी देणा है। उड़ै बैठो रोड के ऊपर, थारा उड़ै काम है, ठीक है। फेर तो हम जाणां भी गे अक हाँ तम बोलो भी हो और तम कुछ करण की भी हो। आड़ै आड़ै इस खोखे नै धर के स्यामी बैठ के भौंके तै कुछ ना हो, एक दूसरे नै गाली गलौच लाग री करण, अपणा आपा भी बदनाम करवाण लाग री हो तम गैल की गैल। थारा परिवार रिश्तेदार थमनै देखते कोन्या, वे तमनै न्यू नहीं कहते तम इतने गंदे वर्ड यूज करण लाग री, तम के बोलण लाग री हो? एक नहीं, तम बराबर सराबरी हो सारी। पहला तो वा उसनै खींचे है, पहला तो वा उसनै खींचे है। अरे सबका अपना बिजनेस है, जिसका जुकर बिकण लाग रहा है उन्हें बेच लेण दो। वो तो खरीदण आलियां की भड़क है बेबे, तम क्यों रानी भड़क तारण लाग री हो? और चीज भतेरी है फेमस होण तई। ये गाल, अरे गाल भी थोड़ी बहुत कोना देती बेबे, इतनी गंदी देवै है। एक तो कति वल्गर बोलै है, कति मतलब मैं वह गाल तो मैं भी नहीं बता सकती। असल तो देख ली होगी बे तमने, वा एक देवै है जो घणी गंदी गाल देवै है। मैं न्यू कहूँ बेबे, इस तै तो अच्छा थारे में हिम्मत है ना, ऐ मैं स्यामी जाकर टकराओ तम, हिम्मत थारे में कोई सी में भी नहीं है, दूर दूर बैठ के भौंकण की हो। अगर हिम्मत होती ना तो आड़ै सोशल मीडिया पै भौंकै कोनी, कॉलर पकड़ के ठा ल्यावै। हाँ, तेरे में हिम्मत है, अगर तू अपने स्टैंड पै बढ़िया है, तेरे में दम है, तेरा परिवार सब कुछ तेरी ठाड़ है तेरे पाछै, तब पकड़ के कॉलर उसनै बगा के मार उसके घर तै बाहर काढ़ के, जिसने तेरी गैल बदतमीजी कर रखी है, अर उड़ै वीडियो बणा, अक हाँ इब बोल, फेर तो तन्नै मान भी जावां बेबे। आड़ै इस ढोबरे नै आगै धर के बैठ के भौंके तै कुछ ना हो। इतना वल्गर बोलै है, इतना वल्गर बोलै है, ओहो। मैं न्यू कहूँ सुणन आली भी क्यूकर सुणै है, सुणन नै भी जी नहीं करता। इतना भूंडा थोथा थोबड़ा करके भौंकै है बेबे, कति जी दुखी कर रखा उसने तो कति सोशल मीडिया पे। अर मन्नै तो वह दो चार हैं उसकी कमेंट करके जा अर उसके बारे में जो बोलै हैं, तमनै बेबे समझाणी चाहिए। चलो उनका कुछ भी था, या पब्लिक कै घणी भड़कावै है स्वाद लेण की मारी। वा न्यू सोचै है ये सपोर्ट करै हैं, यो सपोर्ट कोन्या बेबे। ये तेरी न्यू देखणा चाहवै है तू कितना गंदा बोल सकै है। उसनै तो अगर कुछ करया है कि नहीं करया, देखो मन्नै नहीं बेरा उसनै कर रखा कि नहीं कर रखा, ना मैं इतनी जांच पड़ताल काढ़ती अक भाई वा कर रही, अक पा कर रही। मेरे लिए वो बराबर हैं दोनों। पर जो सोशल मीडिया पर गंदा बोलता दिखे भाई, हम तो उसनै घटिया मानां हां, ठीक है, क्योंकि उसनै दूसरी नै इतना घटिया बोल नहीं राख्या। पर अगर तेरे दिल पर लाग रही है अर तन्नै नू लागे हाँ मैं इज्जतदार हूँ, घणी वो हूँ, मेरे भाई भी गैल है, मेरा तो मतलब लोगां नै बेरा ना के बणा रही है ये लुगाई। लोगां नै तो कति इसा कर रहे हैं, मेरा लोग, मेरा लोग। अरे लोग तो सै, तो फेर उन लोगां नै क्यों गैल कुदाण लाग रही हो खाड़े में? जूत तो ताम बजाओ। अर गैल लोगां नै अर भाइयां नै, मैं कहूँ चलो थारी आपस की लड़ाई है, किसे के भाई नै इतना गंदा मत बोलै। उसके भाई के बारे में भी बेरा ना के के गंदा बोल रखा है। बेबे भगवान कसम कति हाथ जोड़ लिए, थनथनी नहीं कहा कर जुकर थनथनी आवै है उन गालां नै सुण के नै। इतना जुल्म नहीं होणा चाहिए बे बोलण आली हो, आखर कर रही हो। इब वा बोली इतने दिन, इब वा एक और आगी, वा जिसके बारे में बोल्या जा रहा था, इब वा लागी बेबे बोलण के मैं तो तेरा प्रूफ ले आई, तू तो न्यू भी कोन्या, तू भी न्यू कोन्या। दे आपस में क्यूकर हांडे हैं पोल पट्टी पाड़, तेरे चाहे इनका हो भी नहीं होगा, पर फिर भी झूठी साची, क्यों, जिन गैला बोल चाल कोन्या, अड़ोसी हैं, पड़ोसी हैं, वो तो बेबे रोटी सेकेंगे अपनी। कौन किसने सही बताया करै, आजकल में जमाना इसा आ रहा है, कोई किसी ने सही नहीं बताओगा, एक आधा माणस पाओगा सही बताणिया। सही होगा ना जब भी सही नहीं बतावेंगे, हाँ या तो न्यू है, न्यू है, न्यू है। तो क्यों खामखा तम, ना भी होगी जब भी देख आपस में क्यूकर बताण लाग रही हो, किमे नहीं होणा बेबे इन बातां का समाधान किसी भी चीज का। तो मन्ना ये गाली गलौच करो, मन्ना अपने परिवार की इज्जतां ने खराब करो तम। तम थारे सर्टिफिकेट, बोल्या तू मेरा सर्टिफिकेट देगी, मैं तेरा दूंगी, तम कोई सी का सर्टिफिकेट कोनी दे सकती मेरी बाणो, ठीक है। सर्टिफिकेट तमने अपना आपे दे दिया, कोई सी ने किसे की देने की जरूरत कोन्या, तमने आपे दे दिया अपना, तम के हो। लिख के ले ले, जितनी भी वीडियो देखे हैं, सिर्फ 10-15 कमेंट हुए हैं। अगर 5, 5,500, 6,000 पे वीडियो अगर जा रही है, तो ओनली 10-15 कमेंट हुए हैं, और उससे फालतू नहीं होते। अगर अच्छी वीडियो होगी ना, जितने व्यू होंगे, कम से कम उसके आधे तो कमेंट जरूर होंगे। तो यानी कि आधी दुनिया तो सिर्फ न्यू देखण आवे है, के बन रहा है इसमें, और कुछ ना देखती उसतै अलग। कंटेंट तो और बतेरे हैं मेरी बाणो, बढ़िया हंसी मजाक के, और कुछ भी बना लो, ऊँ टांग खींच लो, पर इतना गंदा बोल के थोड़ी, ऊँ बोल लो। अरे मेरे तो एक बात समझ में नहीं आती, ये सूटा आली तो क्यों चढ़े हैं, हैं? आगली बेच रही है, उसके जो खरीदण आले हैं, उनने होनी चाहिए वह चीज, अक हम क्यों खरीदां हां। देखो, वह तो जिसने खरीदना हो, वो तो खरीदेगा, जिसने जिस चीज का जड़े बढ़िया लागेगा, वो उड़े जावेगा। थारे कहे तै तो कोई टाल करे कोन्या, तो तम क्यों थूक बलो बेबे न खामखा? तम अपनी मेहनत करो। अर जिसका बिजनेस चालता होगा भाई, अपने ने इसा कौन है जो न्यू चाहोगा, हाँ मेरा चाल रहा है, मैं इसने मंदा करूं? कोई भी कोन्या। न्यू सोचेगा, मेरा इतने का लिकड़न लाग रहा है तो ठीक है, मैं तो इतने का ही काढूंगी, जिसने बोलना वो बोले जा। और बोलण आली नुए बोले हैं, और जिसका चाल है उसका तो नुए चालण लाग रहा है। मैं आज नाम नहीं लूंगी सूटा आलिया का किसे का भी, क्योंकि मैं किसे ने भी ना ट्रोल नहीं करया करूँ। वे सूटा आलिया ने तो कदे भी नहीं करया मैंने आज तक। मैं हर एक सूट आली ने नुए कहूँ, जिस बाण का भी जिकर जुकर जित चालता होगा ना, बाणो उड़े नुए चला लो अपना, पर एक दूसरी ने ट्रोल मत ना करो। खाओगी अपने कर्म का, थारे किस्मत का थारे धोरै आवेगा। कोई किसे का नहीं ले, नु कहा करे, हथेली पर की तार ले, आड़े की कोई नहीं तार सकता। तो बेबे जिसके भगवान ने आड़े लिख दी ना, वा उसके कर्म में आवेगी वा चीज, ठीक है। यो भगवान के हाथ में है, नु कहा करे, जमीन तै तो आसमान पर चढ़ा दे, आसमान तै चढ़े ओड़ ने तले पटक दे। यो तो मड़ा बंद्या के हाथ में कोन्या, ना कोई किसी ने ऊपर जाने कोन्या दे। आड़े पाया तले राखें एक दूसरे ने, ना खुद जा, ना अगले ने जान दे। या दुनियादारी है बेबे। और किमे करो, यो बिजनेस है, यो सारी अपना कमाण खाण लाग रही है। कई बाण तो इतनी मजबूरी में बैठी है बेचारी, वह भी पाछे रह गई उन चीजां में। उन्हें वह न्यू नहीं समझ में आ रहा हम के रेट लावां और के ना लावां, क्यों, तीसरे दिन कंट्रोवर्सी करके खड़ी हो जाए हैं, देखो यो सूट उसने इतने का डाल दिया, देखो यो सूट उसने इतने का डाल दिया। बेबे जिसका जड़े बिके है वो कितने का ही डाल दो। अरे मैं खुद की बताऊँ हूँ, मैं खुद लेकर आई, मतलब वो सूट जो एक दुकानदार बेचण लाग रहा है ना, म्हारे जिसे छोट्या ने तो वो उस रेट में दुकानदार होलसेल आले देवे हैं, फिर पिस जा हमारे जिसे भी, हम उनका रेट फिर लावां, फिर हमने न्यू कहें कि ये तो महंगे देवे हैं। घणखरी न्यू भी पिसे हैं बेबे, ये दुकानदार भी करे हैं, जो मैंने देखा है। मेरा तो खैर इतना है नहीं कुछ, पर जितना भी है मैं तो अपना एक्सपीरियंस देऊँ हूँ। जुकर एक दो बाण बेचे हैं वो सूट, मान लो वो सूट 800 का बेचण लाग रही हैं, वो हमने वो 750 का देवे हैं, तो आदमी कितना बचाओगा? वह बचावे कम से कम 700-800 रुपये पर सूट बचावे हैं वे बाण, क्योंकि भाई उनके बड़े चैनल है, घणा माल, घणा स्टॉक ठावे, हमारे जिसी ठावे 10-10, 15, 20-20 सूट, 20-20 भी कड़े 10-10 ठानती होंगी, जो छोटी, मतलब जो शुरुआत, जो छोटी दुकानां तै कर रही हैं, वह भी पिसे हैं बेचारी। पर फिर भी हम तो ना बोलते, ठीक है भाई, जिसा चल रहा अपना, आटे में नमक जिसा चाली जाओ, पर सब अपने कर्म का खावैं हैं, कोई किसे के आगे का ना खा के जानता। वे बेरा अपनी मेहनत का खाण लाग रही हैं, कर लेण दो। ठीक सै, इतनी लुगाई जात नै इतनी बदनाम मत ना करो। तमने सोशल मीडिया आळियां नै तो कति आखर धुम्मा ठा रखा, न्यू नी कहा करो धुम्मा ठा रखा, धुम्मा ठा रखा है। सब क्याहें में आगे लिकड़ गी तो कहण में। ठीक है, अर तबे बनाओ वीडियो, मनीषा खातर बनाओ, अगर बनाणी तो कुछ अच्छे खातर करो, तो मनीषा खातर बनाओ। किते न किते किसे के कानां लग तो जावेगी, कम तै कम न्यू तो होवेगी, एक हाँ सारा देश लाग रहा है मनीषा के सपोर्ट में बोलै है, तो भाई छोरी नै न्याय मिलणा चाहिए। किते तो न्यू होवेगी। सोशल मीडिया एक इसी चीज है हमारी, जो मतलब चीज नै 1 मिनट में सारा का वायरल कर सकै है। वायरल तो खैर हो लिया, पर मैं तन्नै कहूँ, जितने भी चैनल हैं, चाहे वो इंस्टा है, यूट्यूब है, फेसबुक है, जित भी है, थारे तै जिसी जितनी वीडियो बनाई जा, बनाओ बेबे, इस पर बोलो तम, आड़ै बनाओ बे वीडियो, क्योंकि बेटी थारे घर में भी है, मेरे घर में भी है। तो भाई आज की वीडियो में इतना ही। राम राम सारी बाणां।